मोबाइल पर सर्च कर लगे कि पान समाज ये भैया बहुत लम्हर बात कही होखेला। हाँ अरे बाप रे कौन की जाई हाँ शुभ नाम हमार इनकर कृष्ण कुमार कौन ए भैया 3 दिन पाप नाव बदलला कौन का नाम है तो कृष्ण कुमार करिया ठीक फिर 3 दिन बाद पूछल कि ता नाव कर आ तो कृष्ण कुमार पकड़ू ब्यास कौन कौन ब्यास अरुण भैया चुप रहो अभी तारा से बात में बात होई हां आई एगो छोटी सी सुना कि हमरा दुर्गा मैया के कि महिमा महान हो जहां जानेला इनकर फरमाइश सुनी कर दिमाग कहां जाता है टेढ़ सोचे ले लोग एक आदमी पूछल कि तू अपन 2-4 गो मित्र के नाम बता दो तू 2-4 गो अपना संगतिया के नाम धर हम तारा में बता दे कि तू कैसा हो एगो बहुत बड़ विद्वान कर कि तू अपन 2-4 गो संगतिया के नाम धर हम बता दे कि तू कैसा हो अब पूछ तब इनकर सोच कि हमरा दुर्गा मैया के कि महिमा महान हो जहां जानेला का जानेला कि जेकर भैया भगवान हो जहां जानेला हो जहां जानेला जेकर भैया भगवान हो जहां जानेला हो जहां जानेला। अब एक से समझ में आ गया जरूर कुछ टेढ़ सोचे लाई अब भैया भगवान के कर अब कहानी में आओ भैया पटकला से उड़ी गई अब सावन के बाद भादो आई अब भादो को अष्टमी के दिन ही कथा शुरू हुई पटकला से उड़ी गई एकर मूर्तिया देखहु न पवले को उनकर सूरतिया देखहु न पवले को उनकर सूरतिया पटकला ई सब जानता कि देवकी के 8वां लड़का कंस के हत्या कर वही घर के बाद पटकला से उड़ी गई जेकर मूर्तिया देखहु न पवले को उनकर सूरतिया देखहु न पवले को उनकर सूरतिया आज जब उड़ी गई सब केहू जानता कि डोले लागल धरतिया गरजे आसमान हो जहां जानेला डोले लागल धरतिया गरजे आसमान हो जहां जानेला डोले लागल धरतिया आकाशवाणी भइल भले कमना घमंड में बड़े हेइजा कहां तार के मारे वाला वही जा डोले लागल धरतिया गरजे आसमान हो जहां जानेला पूरा दुनिया जानता का कि जेकर भैया भगवान हो जहां जानेला जेकर भैया भगवान हो जहां जानेला हो जहां जानेला। गाना गावला के माने ई ना भइल कि जमवन गाना जमी गई आ पैसा रुपया लेके घरे गई इहो सोच कि जमन गा के गई बड़ काल गई लोग गरियावत दिखे इहो सोच बा और आखिर में कि राक्षस दुर्गम के दुर्गा संहरली पपियन के बोध कइली संत लोग के तरली पपियन के बोध कइली धर्मी के तरली पपियन के बोध कइली धर्मी के तरली राक्षस दुर्गम के दुर्गा संहरली और बहुत बहुत आशीर्वाद हमारे गार्जियन के तरफ से रहला बार-बार शरण बंदन बा पपियन के बोध कइली संत लोग के तरली पपियन के बोध कइली धर्मी के तरली पपियन के बोध कइली धर्मी के तरली
हमारा मुना बाबा के होई पूज्य मान हो जहान जाने। हमरा मुना बाबा के होई पूज्य मान हो जहान जानेला। कि पूरा कुरान के होई पूज्य मान हो जहान जाने हो जहान जाने। जेकर भैया भगवान हो। अब जे जितना सत्संग कइले होई जे जितना सुनले होई कि बुझत होई कि अशोकवा का कहल चाहता। एही में आदरणीय गायत्री ठाकुर जी कहनी एक लाइन कि लाले लहर दरवा हरवा अरे कि लाले बहरवा कि लाल हो रंगवा हे राम कि लाले हो रंगवा। देखिए साउंड हटवे प्रिंस साउंड लेकिन पुरस्कार मिलता हमरा राजू साउंड के बसदेवा की तरफ से भाई की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। तनी आशीर्वाद दे दे सबे थपरी में जाके इतना प्रेम कि लाले लहर दरवा हरवा लाले बहरवा भोजपुरी में बस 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 के बहरवा ए राम की लाले हो रंगवा का कि मैया के सोना हो सियारा राम की